चली एगो आज मूस आ मुसरी के कथा सुनाए चलत तनी। अच्छा लगे तो लाइक करम आ हमरा चैनल के सब्सक्राइब करम। एगो मूस रहलन आ एगो मुसरी रहली। दोनों जना खूब अपना प्रेम भाव से रहत रहे लो। एक दिन के बात है कि मुसरी कहली मूस से कि सुना तनी हम एतवार करेम, परब करेम। तो कहलन मूस कि तू करी ह। तो मुसरी कहली कि तब चिउरा कहाँ से आई। तो मूस कहलन कि तू चिंता काहे कैले बारू, हम जाएम आ केहू के खेत में से धान काट लियम आ चिउरा कुटा जाई। मूस के तो खेत होला ना, उ तो दूसरे के खेत में न जाई हन धान काटे चाहे गेहूँ काटे, कोनो चीज दूसरे खेत में जाई हन। तो मूस गइलन दूसरा के किसान के खेत में धान काटे। धान काटत रहलन तले तक खेतवा चल गल। किसान चल गइलन आ वो हाथ में लाठी ले ले रहलन। लाठी ले ले गए रहलन आ रोज उनकर माने मूस जाके दोसर जानवर जा जाके माने धानवा खा जासन। तब एक दिन उ लाठी लेके वो दिन गए रहलन कि आज जा चीज भेटैन उनकरा के माने खूब मारे। तो वो दिन तो मूसे गए रहलन धान काटे। मुसरी कहले रहली कि हम एतवार करम। तो गइलन लाठी ले ले आ ओकरा बाद मूस के देखलन कि धान काटत तरन। तले 3-4 लाठी मारत तरन उनकरा देहिए पर, मुँह पर मरलन, देह पर मरलन। तो मुँह तो गइल फूट आ लागल खून बहे। ओजा से भागत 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 अइलन घरे। तब मुसरी से कहत तरन घर के घुरहुनिया हो, ली आव दिया बत्ती देखा न थुथुरवा हो। तो मुसरी तो दियरी आगे जमाना में तो दिया होत रख हवे, लंटेन होत रख हवे। तो वह दिया बार के लेके गईली तो देखा तारी तो मूस के थुथुर फूट गइल बा, मार खून गिरता। तो कह तारी मुसरी कि आग लगे बजर पड़े परबिया रे, अब फूट गइले पिया के थुथुरवा रे। अब यही जा कथा समाप्त। कथा अच्छा लागल होखे तो लाइक करम, हमरा चैनल के सब्सक्राइब करम।